ब्रेकिंग न्यूज़ अवां सां शेयर कर रहा आहियूं। खानपुर महर में राजोणी कोशिशुनि ज़रिए बाज़ियाब कयल औरत खे क़त्ल करण जी तस्दीक कई वई आहे। पुलिस ॿिनि ॿारनि जी माउ साइमा कलेरी जी क़त्ल जी शक में 3 ॼणनि खे गिरफ़्तार करे वरितो आहे। हिकु हफ़्तो अॻु मुबैना तौरु अगवा ॼाणायल साइमा खे राजोणी कोशिशुनि सां बाज़ियाब करायो वियो हो। अहम ख़बर आहे, खानपुर महर में राजोणी कोशिशुनि ज़रिए बाज़ियाब करायल औरत खे क़त्ल करण जी तस्दीक कई वई आहे। पुलिस ॿिनि ॿारनि जी माउ साइमा कलेरीअ जी क़त्ल जे शक में 3 ॼणनि खे गिरफ़्तार करे वरितो आहे। हिकु हफ़्तो अॻु मुबैना तौरु अगवा ॼाणायल साइमा खे राजोणी कोशिशुनि सां बाज़ियाब करायो वियो हो। खानपुर महर में राजोणी कोशिशुनि ज़रिए बाज़ियाब करायल औरत खे क़त्ल करण जी तस्दीक कई वई आहे। पुलिस ॿिनि ॿारनि जी माउ साइमा कलेरीअ खे जे क़त्ल जे शक में 3 ॼणनि खे गिरफ़्तार करे वरितो आहे। ब्रेकिंग न्यूज़ अवां सां शेयर कर रहा आहियूं। खानपुर महर में राजोणी कोशिशुनि ज़रिए बाज़ियाब करायल औरत खे क़त्ल करण जी तस्दीक कई वई आहे। पुलिस ॿिनि ॿारनि जी माउ साइमा कलेरी जे क़त्ल जे शक में 3 ॼणनि खे गिरफ़्तार करे वरितो। हिकु हफ़्तो अॻु मुबैना तौरु अगवा ॼाणायल साइमा खे राजोणी कोशिशुनि सां बाज़ियाब करायो वियो हो। अहम ख़बर अवां सां शेयर कर रहा आहियूं। खानपुर महर में राजोणी कोशिशुनि ज़रिए बाज़ियाब करायल औरत खे क़त्ल करण जी तस्दीक कई वई आहे। खानपुर महर में राजोणी कोशिशुनि ज़रिए बाज़ियाब करायल औरत खे क़त्ल करण जी तस्दीक कई वई आहे। पुलिस ॿिनि ॿारनि जी माउ साइमा कलेरीअ जे क़त्ल जे शक में 3 ॼणनि खे गिरफ़्तार करे वरितो आहे। हिकु हफ़्तो अॻु मुबैना तौरु अगवा ॼाणायल साइमा खे राजोणी कोशिशुनि सां बाज़ियाब करायो वियो हो, जंहिंखे क़त्ल कयो वियो आहे। खानपुर महर में राजोणी कोशिशुनि ज़रिए बाज़ियाब करायल औरत खे क़त्ल करण जी तस्दीक कई वई आहे।